मोर पसंदीदा भाजी बोहार अउ संगवारी मन ला जय जोहार। नून कम हो गइस आज के साग मा, अउ फिर से स्वागत हे आप सबके मोर अलकरहा ब्लॉग मा। चलिए शुरू करते हैं। संगवारी हो, आज के मौसम बड़ खतरनाक रहिस हे, त मोर कपड़ा सुखोय रहेंव, तेला धा अंदर धा बाहर करत रहेंव, अउ घर मा बइठे बइठे असकट लागिस, तहान जइसे ही पानी छोड़िस, तहान अपन बियारा म मछरी धरत रहेंव। सारा मछरी बोचक के भाग गे, ओतके बेर काकर फोन आगे। जइसे ही फोन उठाएंव अउ केहेंव, "हेलो, कौन?" तहान एक झन टूरी कहिथे, "सर, मैं जियो कंपनी से बात कर रही हूँ, आपने एक महीने से अपने नंबर पर रिचार्ज नहीं कराया है।" फिर मैं बोलेंव, "2 महीना ले चिरहा चड्डी ला पहिनत हँव नोनी, चड्डी ले बर पइसा नइ हे, ते रिचार्ज के बात करत हस।" फिर वो जइसे ही ये सब सुनिस, तहान अंग्रेजी म का बड़बड़ा बड़बड़ा के मोर दिमाग ला चाट दिस अउ रोगहा भिखारी कहिके फोन ला काट दिस। बचपन से ही सपना रहिस कि मैं बढ़िया पढ़ लिख के रईस आदमी बनहूं अउ लेहूं नवा कार। अउ पढ़े लिखे के बाद बड़े आदमी तो नइ बन पाएंव, उल्टा हो गेंव बेरोजगार। कोनो प्यार म कसम खाथे अउ कोनो खाथे धोखा, अउ हम तो हमेशा मारे गारी खाएन भाई, मिलबे नइ करिस मौका। गर्मी के दिन ह बने रहा संगवारी हो, दिन भर सुते रहन अउ चलावत रहन नेट। चोरहा साले, चल खेत। फिर बबल बच बुचा के भागत आथंव छत म, छत म आते ही आथे काकर फोन, फोन उठा के कहिथंव, "हेलो, कौन?" त कहिथे, "जेकर करा ते करजा ले हस, ओ चुचरू राम।" त मैं कहिथंव, "चुप बे, ये साला मन ला पइसा मांगना हे, देथेच काबर, कइसे यार?"